मशहूर टिकटॉकर जोड़ी ज़ुल्करनैन सिकंदर ऐं कमल आफ़ताब थाईलैंड में होटल ख़रीद करे मदाहनि खे हैरान करे छॾियो आहे। कमल आफ़ताब ऐं ज़ुल्करनैन सिकंदर अॼुकल्ह थाईलैंड में मोकलूं गुज़ारे रहिया आहिनि, जिते हुननि पंहिंजे नए कारोबार बाबति इंकिशाफ़ कयो आहे। टिकटॉकर जोड़ी पंहिंजे यूट्यूब व्लॉग में ॿुधायो त हुननि थाईलैंड जे ॿेट फोकेत ते होटल ख़रीद कयो आहे। ज़ुल्करनैन चयो त असां मलेशिया मां वापसि पाकिस्तान वञण बजाए थाईलैंड आयासीं, छो त असांखे होटल जे कागज़नि जे हवाले सां घुर्जूं पूरियूं करणियूं हुयूं ऐं होटल जी नए सिर अॾावत ऐं ॿिए कम खे मुकमल कराइणो हो। हुननि वधीक चयो त असां कुझु महीना अॻु इहो होटल ख़रीद कयो आहे। असांजो होटल 3 माड़ ते ॿधल आहे, जंहिंजा फ़िलहाल सभु कमरा बुक आहिनि। टिकटॉकर पंहिंजे मदाहनि खे दुआ कई ऐं अपील कई त महिरबानी करे असांजे कारोबार में बरकत लाइ ऐं तरक़ी लाइ दुआ कयो। यादि रहे त 2021 में कमल आफ़ताब ऐं ज़ुल्करनैन सिकंदर जो निकाह थियो हो। 2022 में कमल आफ़ताब जी रुख़सती थी हुई, जॾहिं त हलंदड़ साल वटनि धीअ जी पैदाइश थी आहे। टिकटॉक ते कमल आफ़ताब जा 19 मिलियन फॉलोअर्स आहिनि, जॾहिं त संदसि मुड़ुसु ज़ुल्करनैन सिकंदर जी टिकटॉक ते फॉलोअर्स जो अंगु 16.2 मिलियन आहे। टिकटॉक जी हिन मक़बूल जोड़ीअ जो यूट्यूब ते बि चैनल आहे, जिते हू पंहिंजी रोज़ानी ज़िंदगी जा व्लॉग्स ठाहे अपलोड कंदा आहिनि।